हाय, हाय कर दो। हाँ, तो भाई लोग देखिए, ये लोग शादी कितना तारीख को था? 12, 13 मार्च को। 13 मार्च को शादी हुआ, तो आशीर्वाद के लिए यहाँ आए हुए हैं धर्मवीर सरना में, स्थल में, और पूजा पाठ कर लिए, आशीर्वाद सब हो गया है और घर को लौटेंगे। तो आप लोग का गांव कहाँ है? कोलकुप्पी मोहटोली। अच्छा, कहाँ से शादी हुआ? अरंगी। अरंगी। आपका मइय्याँ? बता। गाँव अरंगी। अरंगी। और आपका? कोलकुप्पी। कोलकुप्पी महुआ टोली और अरंगी से शादी हुआ। तो इन लोग का शादी अच्छा ही हुआ ना? जी। हाँ। तो देखिए, अच्छा से हुआ, पूजा पाठ हुआ। तो इन लोग का वीडियो, पूजा पाठ कैसे किए और कैसे आशीर्वाद लिए, उसको दिखलाएंगे। तो वीडियो में बने रहिए और अच्छा लगे लाइक, कमेंट, शेयर कर देना। तो बाय बाय कर दो। जी। आज बृहस्पतिवार का दिन है, जिसमें देखिए पूजा पाठ करते हुए और आशीर्वाद लेने के लिए नया वर वधू आए हुए हैं। नया कन्या बाबू, देखिए आगे आगे वर बाबू है, उसके साथ में आशीर्वाद लेने के लिए आए हुए हैं। तो पूजा पाठ होने के बाद में ये लोग से मिलते हैं। तो वीडियो में बने रहिए। परिक्रमा कर रहे हैं, शॉर्ट में ही ले रहे हैं वीडियो। जे भी मइय्याँ गर रअनर, अलखनर, ठीक वीडियो नू बन के और बाद ता वीडियो हुरमिन एदोन। तो देख सकते हैं, जो नया वर वधू है, कुँड़ुख़ ती बअनर कनिया मइय्याँ वर बाबू, तो दिया पूजा ननानर और धर्मवीर बाबा ती आशीर्वाद होअनर। तो धर्मवीर बाबा ती गोहराबअनर और अम्म चिअनर, एरा ओंगदर। अम्म चिच्चर, अदी बाद नू जे भी प्रसादी ओन्दरकअनर, अबड़न हुरमिन अरगाबअते हुए। तो माथा टेक के आशीर्वाद लेते हुए देख सकते हैं और संगे संगे बरचका आयो बाबा भी पूजा पाठ ननर, एरा ओंगदर। ईर हूँ इसन दिम बेंजरकर रहचर। धर्मवीर पिंडा नू पूजा नंजर अरा चाला आयो ही पिंडा नू पूजा नना गे बरते हुए एरा ओंगदर। और धर्मवीर बाबा चाला आयो ही पिंडन चुमाबअते हुए और गोहराबअते हुए एरा ओंगदर। माथर टेकअर की चाला आयो ती आशीर्वाद जे भी जिया नू रई अदिन नेअते हुए। चालू बन। ई अड्डन बअनर बंगायो कंडो, इय्या दिम ख़द्द ख़र्रा गे वरदान नेअनर और इय्या दिम ख़द्द ख़र्रा गे वरदान ख़क्खरी। तो बंगायो कंडो नू पूजा पाठ नन्ते हुए एरा ओंगदर। और एक बार हाथ को जोड़ने। हाँ, पतरा टोली से जास्त 2 किलोमीटर आगे। एके गाँव है के लगते। पतरा टोली करा हमरे यहाँ चला। ठीक है, निकलो तो तुम है नी? हाँ? निकलो तो। हाँ, हाँ।